जीअं बसर जी खल हेठां बसर जी खली मिलंदी आहे, तीअं ई मुनाफ़िक़ खे पूरी ज़िंदगी धुअंदा रहो पर मुनाफ़िक़ मुनाफ़िक़ ई रहंदो। हिकिड़ी ॻाल्हि हमेशह यादि रखो, कुतो ऐं दोस्त हमेशह नसुल ॾिसी पालियो। मुनाफ़िक़ जी हिकु वॾी निशानी इहा बि आहे, जंहिंसां पाण नाहे ठहंदो उन सां ॿियनि जा तालुक़ बि ख़तमु कराइणु चाहींदो आहे। दोस्ती या दुश्मनी कॾहिं बि करियो कंहिं मुड़ुस माण्हू सां करियो, छो त जवान खून बख़्शे छॾींदा आहिनि ऐं भाड़िया दोस्ती रखी बि माराईंदा आहिनि।